श्रीराम समर्थ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। विदेहापरिचालवूनी प्रपंच मुमुक्षुजनालागी अध्यात्मचर्चा करोनि बहुलोकजे मेलवीति। नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति अलंकापुरी पुण्यभूमि पवित्र तिथेनांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता महापुण्यराशि। नमस्कारमाधा सद्गुरु श्री ज्ञानेश्वराशि। सद्गुरुनाथ महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ श्री राम समर्थ। जय जय राम कृष्ण हरि। श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13 क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग संपुट 151 किं बहुना पांडवा हा अंगीता मृत्यु नीच नवा न देखे जो मावा विषयाचिया। हे अर्जुन इष्टे अल्ल इदे शरीरद नित्य नूतन मरणवागिदेयल्ल आदरे विषय वासनेगळ भ्रांतियिंद तिळियुवदिल्ल। हे अर्जुन ई रीति आगिरुवदु ई शरीरद नित्य नूतन मरणवे आगिरुत्तदे आदरे विषय वासनेगळ भ्रांतियिंदागि अवनिगे इदु तिळियुवदे इल्ल। तो अज्ञान देशीचा ठाओ या बोला महाबाहो न पड़ेगा वाटाओ आणिकाचा। अवने अज्ञान देशद राजनु अर्जुन ई मातिनल्लेनु उळिदिरुवदल्ल नूनते एंबुदेनु अन्य लक्षणगळ। आद्दरिंद अवने अज्ञान देशद राजनागिरुत्ताने। अर्जुन ई मातिनल्लि अन्य लक्षणगळ न्यूनते एंबुदेनु उळिदिरुवदे इल्ल। पै जीविताचेनि सुखे जैसा का मृत्यु न देखे तैसा चीतारुण्य तोषे जरा न गणी। जीवनद सुखदिंद मृत्यु काणद अदरिंद अदे रीति तारुण्यद संतोषदिंद वार्धक्य लेक्किसनु। जीवनदल्लि अनुभविसुत्तिरुव सुखदिंदागि अवनिगे तनगू मृत्यु वदगि बरुवदेंदु ಕಾಣುವುದೆ ಇಲ್ಲ। ಅದರಂತೆ ತಾರುಣ್ಯದಲ್ಲಿ ಅನುಭವಿಸುತ್ತಿರುವ ಸಂತೋಷದಿಂದಾಗಿ ಅವನು ವಾರ್ಧಕ್ಯವನ್ನು ಲೆಕ್ಕಿಸುವುದೇ ಇಲ್ಲ। ಕಡಾಡಿ ಲೋಟಲ ಗಾಡ ಶಿಖರೌ ನೀ ಸುಟಲ ಧೂಂಡ ತೈಸಾನ ದೇಖೇ ಜೋ ಪುಢ ವೃದ್ಧಾಪ್ಯಾಹೇ। ಗುಡ್ಡದ ಮೇಲಿಂದ ಉರುಳುವ ಗಾಡಿ ಮುರಿದು ಹೋಗುವುದು ಪರ್ವತದ ಶಿಖರದಿಂದ ಉರುಳುವ ಕಲ್ಲು ಬಂಡಿ ಒಡೆದು ಹೋಗುವುದು ಲೆಕ್ಕಿಸನು ಮುಂದೆ ನೋಡಿ ತನ್ನದು ಅವುಗಳಂತಾಗುವುದೆಂದು ವೃದ್ಧಾಪ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಗಾಡಿಯು ಗುಡ್ಡದ ಮೇಲಿನಿಂದ ಉರುಳುತ್ತ ಬರುತ್ತಿದ್ದರೆ ಅದು ಕೆಳಗೆ ಬರುವುದರೊಳಗಾಗಿ ಮುರಿದು ಹೋಗುತ್ತದೆ। ಅದರಂತೆ ಪರ್ವತದ ಶಿಖರದಿಂದ ಉರುಳುತ್ತಿರುವ ಕಲ್ಲು ಬಂಡೆಯು ಒಡೆದು ಹೋಗುತ್ತದೆ। ಅದೇ ರೀತಿ ಅವನು ವೃದ್ಧಾಪ್ಯದಲ್ಲಿ ತನಗೂ ಹಾಗೆ ಆಗುವುದೆಂಬುದನ್ನು ಲೆಕ್ಕಿಸುವುದೇ ಇಲ್ಲ। ಕಾ ಆಡ ಓಹಳ ಪಾಣಿ ಆಲೆ ಮೈಸಯಾಚೆ ಝುಂಜ ಮಾತಲೆ ತೈಸೆ ತಾರುಣ್ಯಾಚೆ ಚಢಲೆ ಭುರರೇ ಜಯ। ಅಥವಾ ಅಡವಿಯಲ್ಲಿಯ ಹಳ್ಳದಲ್ಲಿ ಬಂದ ಮಹಾಪೂರದಂತೆ ಕಾಡು ಕೋಣಗಳು ಅರಣ್ಯದಲ್ಲಿ ಜಗಳಾಡಿದಂತೆ ಅಭಿಮಾನ ಏರಿರುವದವನಿಗೆ ಅವುಗಳಂತೆ ತಾರುಣ್ಯದ। ಅಥವಾ ಅಡವಿಯಲ್ಲಿ ಹರಿಯುವ ಹಳ್ಳದಲ್ಲಿ ಮಹಾಪೂರು ಬಂದಂತೆ ಅಥವಾ ಅರಣ್ಯದಲ್ಲಿ ಕಾಡು ಕೋಣಗಳು ಜಗಳಾಡಿದಂತೆ ಅವನಿಗೆ ತಾರುಣ್ಯದ ಅಭಿಮಾನ ಏರಿರುತ್ತದೆ। ಸದ್ಗುರುನಾಥ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ। ಜಯ ಜಯ ರಘುವೀರ ಸಮರ್ಥ। ಶ್ರೀ ಪಂಢರಿನಾಥ ಮಹಾರಾಜ ಕೀ ಜಯ। ಜಯ ಜಯ ರಘುವೀರ ಸಮರ್ಥ।
Mm-hmm.